कहल जाला कि अगर कोनो देवी देवता के श्राप तहरा के लग जाए तब पूजा पाठ क के ओहमे से आसानी से मुक्त हो सकेनी। लेकिन अगर कोनो हैवान के श्राप तहरा के जकड़ ले त ओसे निकलब बहुत ज्यादा मुश्किल होखेला। ऐसन ही एगो हैवान के श्राप गुना नाम के गांव के जकड़ लेले रहल। उत्तरी इलाका में एगो पहाड़ रहल और ओकरा ठीक नीचे ई गुना नाम के गांव बसल रहल। गांव में बहुत खुशहाली रहल। खेत में फसल भी अच्छा से होखत रहल। चारों तरफ उल्लास के माहौल रहल। मगर एगो रात जब सारा गांव गहरा नींद में सुतत रहल तब गांव के पीछे के पहाड़ अचानक से हिले लागल। सबके लागल की भूकंप आ गईल और एकर वजह से सब लोग डरे लगले। लेकिन ऐसन बिल्कुल भी ना रहे। वो पहाड़ एगो हैवान के वजह से इतना ज्यादा हिलत रहल जौन अपना बरसन के नींद पूरा क के जागे ही वाला रहल। सारा गांव वाला का भइल ई देखे के खातिर इकट्ठा हो गए। पहाड़ टूटे लागल रहे और ओकर पत्थर नीचे गांव के घर पे आके गिरत रहल। धीरे धीरे क के आधा पहाड़ नीचे गिर गईल, पर गांव वालन के कुछो समझ में ना आवत रहल कि आखिर ई सब हो काहे रहल बा। अचानक पहाड़ के हिलब और पत्थर के गिरब बंद हो गईल। लेकिन पत्थर के गिरला के वजह से पहाड़ के बीचों बीच एगो बहुत बड़ गड्ढा बन चुकल रहल और सारा लोग घबरा के वो पहाड़ की तरफ देखे लगले। अचानक वो पहाड़ के अंदर से कोनो जानवर के चिल्लाए के आवाज आवे लागल और उहे के साथ साथ एगो बहुत बड़ आग के गोला बाहर फेंकल गई। वो आग के गोला सीधे जाके गांव के खेत में गिर गई और सारा खेत जले लागल। सारा गांव वाला खेत की ओर भागे लगले, पर उतना में ही पहाड़ के अंदर से एगो आवाज आई, रुका। सारा गांव वाला फिर से पहाड़ की तरफ मुड़ गए। उनकर मुड़त ही पहाड़ के अंदर से एगो विशाल काय सांप बाहर निकले लागल। वो सांप इतना मोट और विशाल रहल कि पूरा पहाड़ के निगल सकत रहे। उस सांप के देख के सारा गांव वाला थर थर कांपे लगले। वो सांप धीरे धीरे पहाड़ के अंदर से निकल के पूरा गांव के अपना घेरा में लेवे लागल। ओकर शरीर के नीचे बहुत सा घर और खेत बर्बाद होखत रहल। वो सांप पूरा गांव के घेर लेहलस और फिर से पहाड़ी पे आ गईल। वो अपन मुंह गांव वालन के तरफ कैलस और अपन लाल आंख दिखा के कहे लागल, आज से तू सब हमार गुलाम बाड़ा। जैसन हम कहब वैसा ही तू लोग के करे के पड़ी। आज से केहू के भी ई गांव में आए और गांव के बाहर जाए बंद। और कल से रोज एगो इंसान हमरा खाए खातिर चाहिए। अगर गलती भइल त पूरा गांव पे हमार कहर बरसी। इतना कह के वो अपना मुंह से आग के गोला बाहर निकलस और एगो घर पे छोड़ देहलस। वो पूरा घर मिनट में जल के राख हो गई। और एगो बात, गांव में लोग खत्म ना होके के चाहिए, ये तोहनी सन के जिम्मेदारी है। वो दिन के बाद गांव के जैसे पूरा नक्शा ही बदल गए। उस सांप के कारण पूरा गांव के श्राप सा लग गए रहे और बाकी सारा गांव वाले वो गांव के श्रापित गांव बुलावे लगले। गांव के हाल बेहाल हो गए रहे। बहुत सा लोग ता बीमारी और भूख से मरे लागल रहले और जोन बचत रहले उस सांप के शिकार होकर जात रहले। ई सांप के वजह से गांव में लोगन के संख्या कम होकर जात रहली। यही से गांव वालन हर साल बहुत सा बच्चा पैदा करे खातिर तय कैले, पर एमे भी बहुत सा औरत आपन जान गवावत रहली।
साल बीत गए रहले और वो पूरा गांव एगो रेगिस्तान के तरह बंजर दिखत रहल। गांव में एक भी औरत जिंदा ना बचल रहली जौन केहू के जन्म दे सके। बस कुछ ही मर्द और एगो पुजारी बचल रहल। बस कुछ दिन और बचल बा, ओकर बाद हमनी सब मरल जाए। अरे सारा गांव के निकल गइल बा ये हैवान। पुजारी जी, का इस सांप के कौनो तोड़ ना बा का? ना, हम बहुत सा कोशिश कैले बानी पर कुछ ना भइल। कुछ तो रास्ता होकी ना पुजारी जी, यहाँ सब मर रहल बड़े। ये हैवान जब से जागल बा तब से गांव में एक बूंद भी बारिश ना भइल बा। ये बात के सुन के पुजारी के अचानक से कुछ याद आ गइल और वो बोले लागल, शायद एक रास्ता वही भी बा। कौन सा? एक दिन जब हम रात में कुआं से पानी भर के लेके जात रहनी ना, तब हमार हाथ से मटका गिर गई और वो पानी बहात बहात सांप के शरीर के नीचे चल गल रहे और पानी लगला से ओकर शरीर के वो हिस्सा जले लागल रहे। मतलब अगर हमनी ऊपर पानी डालल जाई तो वो जल जाई शायद। हाँ ता चला फिर। अरे अरे रुका रुका, हमनी के पास इतना पानी नहीं खे। एकर पूरा शरीर के जलावे के खातिर हमनी के बारिश के पानी चाहिए। ई सही कह रहल बा। हम एगो यज्ञ करतानी और देवी देवता से प्रार्थना करतानी कि कृपया हमनी गांव में भी बारिश करी। पुजारी आपन यज्ञ शुरू कर देलस। जैसे जैसे यज्ञ आगे बढ़त गईल, आकाश में काला बादल छाए लगले। सारा लोग आशा भरल नजर से ऊपर देखे लगले। थोड़ा देर बाद बिजली के कड़कड़ शुरू हो गई। बिजली के आवाज सुनत ही ऊ हैवान जाग उठल और ऊ देखलस कि गांव वाला यज्ञ कर रहल बड़े। ऊ बहुत गुस्सा हो गई। ये तू लोग ठीक ना कैला, अब तू सबके सब मरबा। वो सांप वो यज्ञ के पास जाए लागल और उस सांप वो आग के गोला वो यज्ञ में फेंकलस। वो गोला के वजह से पूरा यज्ञ बर्बाद हो गईल, पर आसमान में अपहिनो बिजली कड़कत रहल। सारा लोग डर के भागे लगले। वो सांप वो इंसान के खाए के खातिर उनकर पीछे जाए लागल, पर इतना में बारिश गिरब शुरू हो गई और देखत ही देखत जोर के बारिश आवे लागल। सांप के पूरा शरीर बारिश के पानी से जले लागल। सांप दर्द के मारे जोर जोर से चिल्लाए लागल। ओकर ई आवाज सुन के गांव के सारा लोग डर गईले। जलन के वजह से वो सांप फिर से पहाड़ के अंदर जाए लागल। ओकरा जात देख सारा गांव वाले खुश हो गए। बारिश रुक गई और गुना गांव के शाप हमेशा हमेशा के खातिर खत्म हो गई।